आओ भाई लोग, देखो शाम के टाइम बा। देखो लो हमारा रूम के आसपास के अगल बगल के नजारा कितना मस्त बा। एकदम मस्त, पूरा पेड़ पौधा, अगल बगल में घर दुआर सब कुछ। देख लो नजारा बढ़िया है ना। परदेसी के जिंदगी क्या करबो भाई, परदेश के जिंदगी ऐसा ही होला, बुझलो। मन ना लागेला, बाकी मजबूरन लगावे के पड़ेला। केकरा मन करे लगी अपने घरे दुआरे के लोग से, माई बाबू से दूर रही जाके, लेकिन का करबो, मजबूरी कुछ ऐसा होला कि जाके रहे के पड़ेला। मजबूरी में सब कुछ कइल जाला। ऐसा करो अभी कि तहरा शादी ब्याह होके तो तहरा लड़कन के ऐसा मजबूरी ना उठावे के पड़े, बुझलो। यही से तुम्हें मेहनत करो, अपना लड़का के बढ़िया से पढ़ावो लिखावो और बढ़िया उनका के काम धंधा लगावो, ताकि तहरा जो दिक्कत काटत रहो तहरा लड़कवा ना काटे, समझलो।